मौजूद सामीन प्रोग्राम गोठन जूं ॻाल्हियूं साण करे अवां जी ख़िदमत में हथ ॿधी हाज़िर अवां जो पंहिंजो दोस्त ख़ान मोहम्मद समेजो। सामीन तहरीर ओमानी गोठ डूड़ी खां यूसुफ मेहरान। हाँ सांवरी, तू हमेशा जियाई खुश ऐं ख़यानत के खेत में सुखी हुंदी। अज मां कुछ लिखा पियो, उम्मीद यह हुंदी तो तू पढ़ंदी। छा तोखे यो फ़र्क नथो पवे त मां जीअरो हुजां या मरी वञा, पर हाँ जॾहिं मोहब्बत ख़त्म थी वेंदी आहे तॾहिं इंसान ज़िंदा हूंदे मरी वेंदो आहे। ऐं पोइ उन मोल इंसान के पंहिंजे लाश के दफ़न करण लाइ का जगह भी नाहे मिलंदी। हूअं भी असां जड़ा मुख़लस सदाई अकेला ही ज़िंदगी गुज़ारींदा आहिनि, छो जो हिन समाज में हर माण्हूअ के सिर्फ़ धोखेबाज़ी वणंदो आहे ऐं हिते असां जड़नि मुख़लसन के त चरियो सम्झो वेंदो आहे। असांजे एहसासन सां खेॾियो वेंदो आहे, असांजी मोहब्बत ते सवें इल्ज़ाम हणी उन जी तौहीन कई वेंदी आहे ऐं इहा तौहीन एक सच्ची मोहब्बत करण वारे लाइ मौत साबित थींदी आहे। जियां तू भी हेस ताईं मुझी मोहब्बत मुझे एहसास ऐं मूंखे ज़रे बराबर भी समझी नहीं सगी, पर उन्हीं में आऊं तुझो को ॾोहो नथो समझां, छो त असां जड़ा इंसान हूअं भी अकेलाई में मरी बिना कफन जे दफनाया वेंदा आहिनि ऐं उन लाश के कीड़ा मकोड़ा खाईंदे शर्म महसूस कंदा आहिनि। खबर तई कदें कदें मां सोचींदो आहियां त आख़िर तोखे मूंसां कूड़ ॻाल्हाए मुझी जान ऐं फ़ख्र के दफनाइण में कहिड़ी खुशी थी नसीब थिए। मां त तोखे खुदा समझंदो आहियां ऐं खुदा त पंहिंजे पोइ लॻ सां कूड़ नाहे ॻाल्हाईंदो ऐं नई वरी पंहिंजे पोइ लॻ जे एतमाद के ठेस पहुचाईंदो आहे। खबर थी मुंहिंजी दिल चाहे रही आहे त पंहिंजी मुख़लसी ते लानत विझां, पंहिंजी सचाईअ ते लानत विझां। उन मुख़लसी ऐं सचाईअ खे मां छा कंदुसि जेका तुंहिंजे कूड़ ते ॻाल्हाइण ते हावी नथी थिए। जेका हेस ताईं तुझो एतमाद कायम करण में कामयाब नाहे थी सगी, आख़िर छो तू मूंखे समझी नहीं सगी। आऊं त ॾाढी कोशिश कंदो आहियां त तोखे खुश रखां, तुंहिंजा सब दुख दर्द सूर पंहिंजे सिर ते खणा ऐं उन्हनि सूरनि खे एतिरो त तोखां परे छॾे अचां जो 7 जन्मनि ताईं तो ताईं पहुची न सघनि। पर तुझे रवैये मुझे अंदर में एक हलचल मचाए छड़ी आहे ऐं हिक अहिड़ी हलचल जेका 1 मिनट में मुझे रूह के ज़ख्मी करे रही आहे ऐं मूं में आख़िर बचो ही छा आहे। मूं त पंहिंजो रूह भी तोखे अर्पे छड़ियो आहे। आऊं ॿियो त कुछ भी नथो घुरां, मूंखे त सिर्फ़ तुझो प्यार घुर्जे, तुझे प्यार सां ॻाल्हाइण घुर्जे। मां तोखां सवाइ कुछ भी न आहियां, हाँ मां तोखां सवाइ कुछ भी न आहियां।